नाज़रीन खे अहम ख़बर ॾींदा हलूं त NCOC कोरोना पाबंदियुनि में नरमी कंदे अहम फ़ैसिला कया आहिनि। 7 जून ताईं तालीमी इदारा बंदि रखण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। कोरोना जो केस 5% खां घटि वारनि ज़िलनि में तालीमी इदारा 24 मई खां खोलिया वेंदा। NCOC जो चवणु आहे त मैट्रिक ऐं इंटर जा इम्तिहान 20 जून खां बाद थींदा। NCOC जे फ़ैसिले मूजिबि कोरोना प्रोटोकॉल सां सियाहत पाबंदी 24 मई खां ख़त्म कई वेंदी। होटलनि ऐं रेस्टोरेंट्स में मशरूफ़ तौर आउटडोर डाइनिंग जी इजाज़त हूंदी। टेक अवे जी इजाज़त 24 कलाक हूंदी। मज़ारूं, सिनेमा, इंडोर डाइनिंग ऐं इंडोर जिम ते पाबंदी बरक़रार रहंदी। NCOC मूजिबि पार्क्स में SOP तहत वॉक जी इजाज़त हूंदी। समाजी तक़रीबनि ते पाबंदी बरक़रार रहंदी। शादी तक़रीबनि में 150 माण्हू घुराए सघिबा। रांदियुनि ऐं सक़ाफ़ती सरगर्मियुनि ते पाबंदी बरक़रार रहंदी। NCOC चयो आहे त 27 मई ते फ़ैसिलनि जो ॿीहर जाइज़ो वरितो वेंदो।